ए भैया, मऊ जिला में मादी सिपाह बाजार में एक कोई मर्याद धाम के मंदिर बा जेकर शक्ति अपरंपार बा। सब भक्त दर्शन करे जात रहल बानो। इहे देख के एक औरत अपने पति से कहतिया, का कहतिया आई सुनी। चला चली कोइल माई के धाम बलम जी। चला चली कोइल माई के धाम बलम जी। दर्शन के बाटे और माने बलम जी। दर्शन के बाटे और माने बलम जी। चला चली कोइल माई के धाम बलम जी। चला चली कोइल माई के धाम बलम जी। दर्शन के बाटे और माने बलम जी। दर्शन के बाटे और माने बलम जी। मऊ जिला में मादी सिपाह बजरिया ओ जुगे से लागल बड़ुए माई के मंदिरिया। मऊ जिला में मादी सिपाह बजरिया ओ जुगे से लागल मंदिरिया। ओ जुगे होई जाई दुखवा के निदान बलम जी। ओ जुगे होई जाई दुखवा के निदान बलम जी। दर्शन के बाटे और माने बलम जी। दर्शन के बाटे और सुनीला की मैया रानी हई बड़ी जगता परेशान बलम जी। दर्शन के बाटे और माने बलम जी। दर्शन के बाटे और माने बलम। अर्जी लगावल जाई माई के दुआरिया। सुन के अर्जिया मैया फिर है नजरिया। अर्जी लगावल जाई माई के दुआरिया। सुन के अर्जिया मैया
दर्शन के बाटे और माने बलम जी, दर्शन के बाटे और माने बलम जी। असो चल चली कोइल माइके धाम बलम जी, असो चल चली कोइल माइके धाम बलम जी। दर्शन के बाटे और माने बलम जी, दर्शन के बाटे और माने बलम